हेलो गाइज, कैसे हो आप? उम्मीद करूँ हूँ भाई सब ठीक होगे, हम भी ठीक सैं। स्वागत है आपको एक और नए व्लॉग में। सुबह सुबह भाई मैं के काम कर रही हूँ, आपने दिखाऊँ, बड़ा ही धर्म का काम कर रही हूँ मैं। कल रात में ना हमारे एक कुतिया ब्याह गई थी, तो वैसे तो हमारे घर की ना है, लेकिन घर का आसपास ही रहे। तो भाई मेरो ना बहुत जी बळ्या करे इन जीव जानवरां खातर, कोई भी पक्षी हो चाहे, मेरो बहुत जी बळ्या करे। तो वा कई दिन से कर रही थी, तो वा म्हारा ही तूड़ी में ब्याह गई। तो फिर मैंने सोचा कि भाई हेल्प करी जाओ थोड़ी, तो इसलिए मैं वो खातर, देख लो, मैं हलवो बना रही हूँ। हलवो बना के दे के आऊँगी उसमें गरम गरम, ताकि देखो ये मुंह से तो ना बोल सकते, लेकिन धर्म भी कोई बड़ी चीज़ होया करे, कर्म धर्म ही साथ जाया करे, और तो ज़्यादा कुछ साथ ना जाया करे। इसलिए मैं सुबह सुबह लाग गई अपने हलवो बनाने को, और काम मैंने बाहर का करी आई थी, भैंसां का डांगर ढोरां का मैंने करी आई थी, तो मैं सोची कि हलवो बना ल्यूं सूं। हलवो बना के फिर हम म्हारी रोटी खावांगा, फिर मैया की जोत बत्ती करूँगी। इसलिए मैं सोची पहले बता दूँ हूँ कि हलवो बना रही हूँ मैं। यहाँ अठे भाई देखो दूध भी गर्म हो रहा है साथ साथ में, और साथ साथ में ये हलवा भी बन जाओगा, दोनों काम एक के साथ हो जाओगा। इसलिए भाई आपने भी दिखावांगा, म्हारे कुतिया लेके आई है छः पलूरिया, तो इसलिए मैं खातर बना रही हूँ हलवो, और फिर मिलां हां आपने हलवो बना के। तो ये भाई मेरा ये काम थाने किसा लागे सै और मेरी वीडियो किसी लागे सै। वैसे तो म्हारे घर में एक डॉगी है ऑलरेडी, लेकिन फिर भी भाई मैं देख ये छोटा मोटा काम ना मन्ने बहुत अच्छो लगे है। कोई भी जीव जंतु हो, मतलब जैसे कुत्ता हुआ, बिल्ली हुआ, या मतलब कोई भी, देखो मन्ने अच्छो लगे सै ये छोटी छोटी हेल्प करके। और देख भैया मुंह से ना बोलते, इसलिए अपना ही फर्ज बना है इनका ये छोटा छोटा काम करने के लिए। अगर आप थोड़ा कुछ कर लेंगे, दो रोटियां में दो रोटी फालतू बना के गेर देंगा, या भाई छोटी मोटी इनकी सेवा कर देंगा, तो इनका किते भी भाई न्यू ना होया करे कि ले भाई अपन सब कुछ प्रॉफिट है भी कित काम करना चाहिए, बगैर प्रॉफिट भी कितना कितना काम करना से अपनी आत्मा ने शांति मिला है। मेरा दिल में तो बड़ी खुशी पहुंचे है जब मैं ऐसा काम करा करूँ तो। अब पेट भर के खा लेगी तो म्हारो भी जी ना बळेगा भाई। छः पलूरी आए, देखो उसमें भी धपाना है, भले इनकी कमाई खाओ ना खाओ, लेकिन हेल्प तो हेल्प ही हो है। तो इसलिए भाई ये ऐसे रहेगा। और वैसे भी म्हारे घर का आगे चार पांच रहा है, मैं सभी में रोटी गेरा करूँ। जब मैं म्हारी बनाया करूँ तो मैं सोच लो यो भी एक परिवार है, तो मैं उसके लिए बनाया करूँ। और इतना बन गो है हलवो, और इसने सिला के और फिर मैं धर के आऊँगी। मन्ने आज सुबह ही पता लगा, जब मैं भैंसां तूड़ी डालने गई तो मन्ने पता लगा कि भाई ये ब्याह रही है। मैंने सोचा चलो आज सुबह सुबह मैं बना के खिलाऊँ हूँ, ताकि इसको भी पेट भर जाओगा और या भी शांति से डोलेगी। अरे अगर इतना ही पेट भर गो तो या मतलब बाहर किते नहीं डोलेगी घरां में, क्योंकि भाई कोई गेर दे है तो कोई लित्तर भी मारे है, इसलिए मन्ने अच्छो नहीं लगे। और इस टाइम में डॉग की सेवा करने से बहुत धर्म मिला है। थाने एक बात और बताऊँ, बहुत ज़्यादा धर्म मिला है। अवस्था में आपने भी अगर आपसे हो सके तो बिल्कुल ये हेल्प करियो आप, जितना हो सके डॉगी की ब्याण के बाद, जैसे कुतिया ब्या जाए तो उसके बाद हर हालत में हेल्प करया करो भाई, थारे से हो पावे तो। ऐसा बहुत ज़्यादा धर्म कमावे होगे, इसलिए यो बन गो सै हलवो, मैं सिला ल्यूं है ना, और फिर भाई ठंडो करके उन्हें दे आऊँ सूं। फिर मिलूँ आपने थोड़ी देर बाद। था हलवा और मैंने तार के इस बड़ा छोटा टब में ना, मतलब सिला दियो, इसने ठंडो कर दियो, पर अभी यो ठंडा ना होया है। जब तक यो नू नू आए ना होगो, जब तक मैं ना रखूँगी ना, ये ठंडो हो जाओगा, जब मैं खिलाऊँगी फिर आपने दिखाऊँगी। देख लो, खाण लगी है और वह एक ध्यान मेरे कानी है को और एक ध्यान अपना खाणा का ऊपर सै। वो ठंडो हो गो थो तो मैं सोची भई दे आऊँ, गरम गरम शरीर में चल जाओगो, थोड़ो थोड़ो ठंडो आएगो थो, तो इसलिए मैं उन दे आई। अब वह खा रही है। वास्तव में भाई जी खुश हो जाओ सै जब नू भाई कोई भी पशु पक्षी हो तो उनकी सेवा करण में, और मन्ने तो ये बहुत ही अच्छो लाग्या करे है ऐसी सेवा करण में। फिर चाल पड़ी भैया। देख रहो हो आपने, घी बनना स्टार्ट हो गयो है और अभी यो ऊपर ऊपर को घी है, यो मैं छान के डाल दूंगी और यो जो नीचा को है, यो मैं भैंस ने डाल दूंगी चून मिला के। और घी बन के तैयार हो गयो सै, थोड़ी देर और लगेगी, फिर रेडी हो जाओगा। राम राम भाई सारा ने। भाई आज मैं गई थी सिटी बाजार में, घर का सारा काम करके नहा धो के मैं आ गई थी सिटी बाजार में। और सिटी बाजार में लेण लगी मैं सामान। सबसे पहले मैं देख रही थी भाई एक्सपायरी डेट, तो फिर मैंने भैया डब्बा बड़ा ना लेना था, छोटा लेना था। छोटा डब्बा मैंने ले लिया और रख लिया। और अगले चले भाई आगे सामान लेण के लिए। और साफ सुथरा स्टोर था, बिल्कुल ओपन, मतलब नया ही था। और मैं चली गई थी भाई जल्दी, तो मेरा तो कुछ समझ में ही ना आ रहा था अठे के लेणा था अर के नहीं लेणा था। वैसे तो मन्ने लेणा था ड्राई फ्रूट, पर भाई नू समझ में नहीं आ रहा था कठे के सामान रख्यो सै, क्योंकि नयो नयो स्टोर थो, तो समझ से बाहर हो रो थो कि भाई के करनो है अर के नहीं करनो, कठे सामान धर्यो है। वर्कर भी भाई भी आया था, सुबह सुबह ही आया था, आण के अपने हाजरी हुजरी लगा रहा था और मैं भी जल्दी ही चली गई थी। टाइम तो हो रहा था, 9 बज रहा था, लेकिन फिर मैंने अपने बेटा का आधार कार्ड बनाणा तो वहाँ से भाई दुकान बंद थी, इसलिए फिर मैंने सोचा भाई ले आ तो रहा है हम मार्केट में, तो भाई अपना कुछ सामान ले लियो जाओ। सबसे पहले फिर मैंने ग्लूकोज को डब्बो लियो, ग्लूकोज को डब्बो लेकर मैं आगे गई तो मन्ने हींग दिख गई, तो मोको भाई ले बस तो रही सै, लेकिन फिर भी ले ही लिया, हाँ घर में तो काम आ ही जाया करे या चीज़। फिर मैंने आगे अपने ड्राई फ्रूट देखण में भाई बहुत टाइम लग्या, क्योंकि नयो स्टोर थो और नयो नयो ओपन होयो थो, तो मैंने सोचा भाई आज देख ल्यां। हाँ, वैसे तो मैं दूसरा स्टोर में जाया करूँ हूँ, और उस स्टोर में भाई मन्ने सब चीज़ां का पता रहा भाई कठे के रख्यो है, तो मन्ने ज़्यादा भी टाइम नहीं लगा। लेकिन यो स्टोर काफ़ी बड़ो थो और काफ़ी अच्छो थो, साफ सुथरो थो, बढ़िया नीट एंड क्लीन, बिल्कुल साफ सफाई थी, बढ़िया सामान था, बढ़िया प्रोडक्ट था। इसलिए मैंने सोचा भैया इसको भी टूर कर लियो जाओ और देख लियो जाओ कैसा के प्रोडक्ट है, कैसी के चीज़ है। फिर भाई मन्ने अठे देखण में भाई समस्या हो रही थी या कि मन्ने ड्राई फ्रूट नहीं दिख रहा था और मैं दो बार तीन बार चक्कर काट लिया था वरा के। फिर मन्ने देख्या भाई वीडियो भी सही ना आ रही थी, लाइट लुइट आ रही थी, पर मैं आज एकली थी वीडियो बनाणा, कोई दूसरा था कोन्या, इसलिए मैंने भाई एकली ने आज कॉम्प्रोमाइज़ करनो पड़्यो, क्योंकि ना मैं स्टैंड लेकर आई थी ना बात, क्योंकि मेरो मकसद आज भाई वीडियो शूट करनो ना थो, मेरो मकसद तो भाई मेरे बेटा का आधार कार्ड बनाणो। लेकिन फिर भाई चल्या ही गया तो मो चल वीडियो भी शूट कर लिया। और कई बाणा और भाइयां का कमेंट भी आ रहा था भाई कि बाहर जाओ जब आपने वीडियो ना बनाओ, तो ले भाई आज मैं छोटी सी वीडियो लेकर आई हूँ भाई, आशा करूँ तन्ने पसंद आया था। और इन क्रोकरी को सामान भी बहुत बढ़िया बढ़िया थो और बहुत अच्छो स्टोर थो, सामान तो सारा ठीक था और बढ़िया क्वालिटी का ही सामान था, साफ सुथरी चीज़ रखी थी। इसलिए मैंने अपना ड्राई फ्रूट ढूंढण की जारी कर दी कोशिश कि फटाफट तो वहाँ भाई कित के रख्या सै, कित के ना रख्या है। भाई या अठे मैंने दो बार चक्कर काट कर फिर वापस आई थी मैं कि शायद अठे कित होगा। फिर नीठ नीठ जाकर मेरी निगाह पड़ी कि भाई हाँ अठे ही है, पर आगे है। अखरोट गिरी थी ऊपर डब्बा में बंद रखी थी, लेकिन अखरोट में ही रख्या था, गिरी नहीं मिल रही थी मन्ने। फिर मैं आगे जाके देख रही थी, मो भाई अखरोट गिरी तो आगे मिलेगी, और वो तो था जो डब्बा में बंद रख्या था ऊपर ने, इसलिए मैं सोची कि अखरोट गिरी लेणा है, कौन फोड़ेगा, कौन इतनी काम करेगा। तो मन्ने जाकर फाइनली मिल गई थी अखरोट गिरी। अखरोट गिरी भाई ले लिया फटाफट मैंने, और देख रही थी एक्सपायरी डेट तो ना है कोई प्रोडक्ट की, लेकिन भाई मन्ने ऐसो कोई भी सामान अठे नहीं मिल्यो जो कि एक्सपायरी डेट है, सभी सामान बढ़िया थो और सभी अबे न्यू पैकिंग की थी। फटाफट फटाफट भाई मैंने अखरोट गिरी ले ली सेलेक्ट करके, और फिर भाई मैंने देखणा था मखाणा। फिर मैंने मखाणा देखण की देखी भाई, नीचे मखाणा रख्या था, लेकिन मैं ऊपर ट्राई कर रही थी, ऊपर था नहीं, वो नीचे रख्या था। फिर मेरी निगाह पड़ी कि हाँ भाई मखाणा मिल गया सै। तो फिर भाई मैंने भैया की भी एक्सपायरी डेट देखी, एक्सपायरी डेट तो नहीं थी, पर भाई ये मन्ने थोड़ा ऐसा ही लग्या, इसलिए मैंने सोचा कि भाई दूसरो पैकेट ले लियो जाओ, साफ सुथरो। और वैसे भी मखाणा रख्या था घरां, तो मैंने छोटो पैकेट लेणो थो, फिर मैंने ले लियो सै यो छोटो पैकेट मखाणा को, बाळक खा ही लेगा छुटिया छुटिया में। फिर भाई मैंने लेणी थी काजू और बादाम, काजू बादाम पे मेरी निगाह गई, इसलिए मैंने एक पैकेट लेणो थो काजू को, एक पैकेट लेणो थो बादाम को। तो भाई यो मैंने ले लियो सै बादाम, और फिर मेरे काजू देखण लगी। फिर भाई काजू भी आएगा पसंद, फटाफट मैंने ले लिया काजू बादाम और ले लिया अखरोट। लेणे के बाद सारी चीज़ भाई मैं अठा से निकलण में ये मन्ने ले लिया था भैया, अठे बादाम भी ले लिया था, बादाम बुदाम सारा सामान मन्ने ले लिया था। और लेके सामान भैया अठे ऐसी करी चालण की तैयारी, अखरोट काजू बादाम मन्ने ले लिया था, बाकी कुछ मन्ने चाहिए था तो मैं आगे देखांगा। एक भैया नयो नयो स्टोर थो ना, तो भैया भी है रही थी कि भाई के लेणा है, के ना लेणा, कौन सी चीज़ कठे जगह पर रखी है। अगली बार जब मैं स्टोर की सिटी बाज़ार की वीडियो लेकर आऊँगी तो फुल वीडियो लेकर आऊँगी, अच्छे से कवर करूँगी वीडियो ने, अच्छे से शूट करूँगी और फिर थाने दिखाऊँगी। अठा से मैं लेकर चाल पड़ी थी, मोको भाई अगर ना कुछ समझ में आ रहा तो चाल लो, लेट हो रहा। तो फिर मैंने बाद में आधार कार्ड ही बनवाण जाणा था, तो इसलिए फिर भाई मैं अठा सी चाल पड़ी सामान ले ला के और चल पड़ी अपनी बिलिंग की तरफ। अठे भाई ये भी अपनी बिलिंग करवाऊँगा और एक दो सामान और लेणो हो, वो आगे काउंटर पे ही रख्यो सै, वो ल्यांगा। काउंटर पे भी मैं भीड़ सी हो रही थी, लेकिन फिर भी मैंने सोचा एक बार फिर घूम के देख ले, अगर कोई चीज़ समझ में आओ है तो। समझ में आने में तो भाई गृहस्थी की ये चीज़ थी, लेकिन फिर भी किचन की, लेकिन जाणा से समझ में आ जाए। क्रोकरी भाई बहुत बढ़िया बढ़िया रखी थी और सारी बेस्ट, मतलब अच्छी थी, लेकिन एक सेट वाइज सेट था और कोई कोई एक दो भाई कप गिलास होया करे जो वो भी एक दो ही था, एक एक चीज़ दो दो पीस था। लेकिन म्हारा भाई सारा पीवे जब एक सामे ही पिया करे, नहीं टाली करया करे। इसलिए भाई मैंने अठे ऐसी कोई चीज़ नहीं ली, मैंने देख दाख के घूम फिर के और वापस अपनी काउंटर पै आण की तैयारी कर ली। फिर भाई मेरी पड़ी इस पर निगाह, और यो भाई अच्छो लग रहो थो। अगो 500 रुपये प्राइस थो, लेकिन यो एक ही थो। फिर मैंने सोचा ना भाई, ज्यादा ही महंगा हो जाएगा कुछ 500 रुपया में, और बालक छोटा है, जाता ही कुड़का देगा, इसलिए मैंने वापस रख दियो इसने। और चाल पड़ा भाई अपनी फिर बिलिंग की तरफ से। अब चलांगा भाई बिलिंग करवाण ने, और बिलिंग करवा के अपने चला हाँ फटाफट, लेट हो जाएगा नहीं तो। और टॉवल वगैरह मन्ने लेना नहीं था साथ है, और डस्टबिन वगैरह भी नहीं लेना था, क्योंकि घर पे ज़्यादा खास चीज़। तो फिर भाई मैं ऐसे काम कुम करके और चाल पड़ी थी अपनी बिलिंग की तरफ। फिर भाई थाने भी दिखा दूँ, स्टोर एकदम नीट एंड क्लीन थो, बिल्कुल साफ सुथरो थो, और प्रोडक्ट भी बहुत अच्छी तरह से रखा, आप देख लो। और काफी बड़ो ही स्टोर थो, इसलिए घूमण में भी मजा भी आया और प्रोडक्ट लेने में भी मजा आया। और अच्छी तरह से इसमें सारा फिर यहाँ काजू बादाम अखरोट गिरी और सारी चीज मैंने ले ली थी, इसलिए भाई चला वगैरह सब कुछ मैंने ले लिया था। उठा कर लेकर भाई चल पड़े अपनी बिलिंग करवाण ने, और फटाफट फटाफट जाकर आगे भी बिलिंग करवाना है। भीड़ हो रही थी काउंटर पे, तो इसलिए मैं अपने धीरे धीरे जान लाग रही थी। तो फिर भाई जाकर मैंने काउंटर पे अपना सामान उतारना शुरू किया और रख दिया। और यहाँ मैंने एक पैकेट दही का ले लिया, दो पैकेट दही के ले लिए थे। और फिर मैंने रख दिया काउंटर पे। भैया लाग रहे थे अपने काम के, बोले, "भाई बहन जी 10 मिनट रुक जाओ।" तो मैंने कहा, "भाई कोई बात ना, अपने करो।" वो काउंटर पे भाई अपना काम कुम करके ख़त्म, और फिर भाई करण लाग गया था हमारी बिलिंग। या हमारी बिलिंग हुई फटाफट, और बिलिंग होना के बाद में भाई बिल बण्यो 1600 को। थाने वीडियो अच्छी लगी तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। मिला भाई एक नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए अपना परिवार को ख्याल रखियो। और भाई धन्यवाद थाने वीडियो देखने के लिए।